दुनिया दुनिया मा होथे चारी, चाकर चेहरा मा लाली, परोसिन रानी खांटी हे रे। त भाई लोगन हो, भूषण साहू एक समय ऐसे ट्रेंड बन गे रहा है भाई, जेकर वजह से भाई ला कई गंदा गाली गलौज कमेंट के सामना करे ल पड़त रहा है। और वीडियो भी वैसने बनाए रहिस भाई, जेकर वजह से भाई हर कोई एकर वीडियो ला देखना चाहे। काबर कि भाई स्कूल में टीचर के साथ वीडियो बनाही, मतलब छत्तीसगढ़ी गाना में रील्स बनाही, त कोई भी देखबेच करही और कोई भी इंटरेस्ट लेबेच करही। तो भाई लोगन हो, पिछले वीडियो में मैं हा आप मन ला बता चुके हूँ कि ये जो रील्स वायरल होए रहिस हे, वो ह दरअसल फिल्म शूटिंग के टाइम के हरे, रियल के नो हरे। त भाई लोगन हो, भूषण साहू ला अपन मोस्ट पॉपुलर रील्स वीडियो, जेमा कि भाई मिलियंस में व्यू आए हे, ओकर सेती भाई काफी ज्यादा पॉपुलैरिटी मिलिस हे। लेकिन भाई, का आप मन ला पता है कि भूषण साहू कहाँ रहिथे? त संगवारी हो, आप मन ला बता देता हूँ, भूषण साहू फिलहाल बालोद जिला के अर्जुंदा गांव में रहिथे। और पढ़ाई की बात करें तो संगवारी हो, भूषण साहू 12th pass out हवय। और यही पढ़ाई के टाइम से ही भाई अपन रील्स के करियर ला शुरुआत करे रहिस हे टिकटॉक से, जहाँ से भाई कई वीडियो बनाइस हे, फिर भी पॉपुलैरिटी नहीं मिलत रहिस। लेकिन संगवारी हो, ऐसे समय आइस कि ओकर टिकटॉक रील्स वायरल हो गए, जहाँ से ओला भाई एल्बम में काम करे के बम्पर ऑफर मिलिस हे। तो भाई तब से भाई भूषण साहू लगातार एल्बम में काम करत हे। अभी फिलहाल ओकर एक ठो गाना है सुरुज की जाती चंदा के आती, काफी ज्यादा ट्रेंड बन चुके हे। सूरज के जाती चंदा के आती, तैं मोरी। इससे भूषण साहू के इंट्रोडक्शन आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ। और इसने टाइप के नया वीडियो देखे बर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख सकत हो। त संगवारी हो, फिर मिलबो एक नया वीडियो में, तब तक आप मन ये वीडियो ला देख सकत हो। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक करे बर मत भुलाओ, चैनल ला एक बार भाई सब्सक्राइब करके जरूर रखे रहो।